एक तो तुम बहुत अच्छी लग रही। हाँ। और अगर तुम्हारो घर वाओ, जब तुम्हारो ब्याह हुज्जे, हाँ। और तुम्हारो दूल्हा देखे, अरे, अरे, तो सुपर माल मिलो। उखो कुल पतो अपन ने के की की ने। का? मतलब पढ़ाओ लिखाओ है। अच्छा। हाँ, ऐसे कह रहे काय? अरे नजर लगा ना देवे गोरी तुम्हें तुम्हारो दूल्हा, सो लगा लो कारो एक डटूला, लगा लो कारो एक डटूला। अरे नजर लगा ना देवे गोरी तुम्हें तुम्हारो दूल्हा, नजर लगा ना देवे गोरी तुम्हें तुम्हारो दूल्हा, लगा लो कारो एक डटूला, लगा लो कारो एक डटूला। जा कह रहे? का कह रहे? गाल गुलाबी नैन शराबी, हो गाल गुलाबी नैन शराबी, गालन में गड़कुइयाँ हो। सैया कह रहे। अच्छा। इतनी सुंदरता है तुम्हारी। और गजब के दोई तुम्हारे, और गजब के दोई तुम्हारे। का? लगाई रहे, लगाई दिखा रहे। का सो बताओ मोसे। तुम्हारे दो का का हैं गजब के? का है बताओ? तुम्हारे दोई हाथ हैं गजब के। हाँ। तुम्हारे दोई नखुआ हैं गजब के। तुम्हारे दोई गोड़े हैं। तुम्हारे दो तो बिलात हैं नहीं। हर आदमी में दोई को आंकड़ा लगो है कि नहीं? दोई अक्षर में तो पूरो संसार है। दोई अक्षर को जो तन है, तन के के अक्षर हैं? दो। के हैं तन के अक्षर? दो। हैं के नहीं? सबसे ऊपरे लगे बार, के अक्षर हैं? दो। फिर है माथो, के अक्षर हैं? दो। फिर है नाक, के अक्षर हैं? दो। फिर है गाल, के अक्षर हैं? दो। फिर है दांत, फिर है दाढ़ी, हाँ। फिर है घिची, हाँ। फिर है कंधा, हाँ। फिर है पेट, हाँ। फिर है टुड़ी, हाँ। फिर है जांग। जे जाए जाने, हमारी गाड़ी छोटी मोटी स्टेशन पे नहीं रुकत। हाँ, एक्सप्रेस है। काय? दोई गजब के नैन तुम्हारे, प्यारी लगबे मुनिया हो। आज मजा हो दिना गोरी, जिदना बजे रमतूला। रमतूला। रमतूला बजे जब। हाँ। रमतूला देखो। आओ। ऐसो रत, ऐसो। अच्छा। और जब वो बजत। हाँ। तुमने कभऊँ बांसुरी बजाई, बांसुरी? बांसुरी। आज मजा होत ना गोरी, जितना बजे रमतूला, लगा लो कारो एक एक डठूला लगा लो, कारो एक डठूला। जो कोऊ देखत तोखां गोरी, हो चारो ठाणो। का? अगर गेल में क्यों गेलारो ने देख लेवे, तो देखबे के लाने ठाड़ो हो जाए। तुम जाए जानत के का ठाड़ो हो रहो, का? इन्हें जे चित्रकूटे पहुंच जाए। ये कई चीजें हो ठाड़ी बस। पूछा नहीं है तुमसे का? हद कर दी यार कोमल। ठाड़ो सुनो कि का, का? अरे यार। जो कोऊ देखत तोखां गोरी, हो चारो ठाणो हो। अबे जवानी को रंग चढ़ रहो, हो जे एक दिन कबाड़ो हो। और जौन दिना टुन्नगुआ पे तुम झूलो गोरी झूला। अरे जौन दिना टुन्नगुआ पे तुम झूलो गोरी झूला, सो लगा लो कारो एक डठूला, लगा लो कारो एक डठूला, लगा लो कारो एक डठूला, लगा लो कारो एक डठूला। बोलो डोलू। हेलो। लेकिन राजा, हाँ। हमें तो ऐसो लग रहा। कैसो लग रहा? सुनो। कि अब तो जो लग रही जीजाजू। अच्छा। और का? कैसो लग रहा? सुनो। कि अब तो जो लग रही जीजाजू, ओ खावे दूजो माल। का कहें, सूजो माल? दूजो, दूसरो। दूसरो, हमने सूजो। सूजो नहीं। का, का? कि अब तो जो लग रही जीजाजू, हाँ। ओ खावे दूजो माल, मन में लगन लगी। अब तो जो लग रही जीजाजू, खावे दूजो माल, मन में लगन लगी। हम जा कह रहे? का कह रहे? अरे एक में तोरो पेट भरो ना। एक में भरत पेट। एक में तोरो पेट भरो ना। अरे बर जा तोरी खाल, नाय माय भगन लगी। एक में तोरो पेट भरो ना, बर जा तोरी खाल, नाय माय भगन लगी। रहे जो। ई में गलत बात का है, बताओ? जई गलत बात है, तमाई एक में नहीं भर रहा पेट, सो ना माए लगन लगा रही, तमें बताओ शर्म नहीं आउत? किते किते जा रही, कम से कम एक जगह से आओ, जाओ, आ जाओ, कोनो बात नहीं तुम्हारी यार, ऐसो सोई करे जा, जीजा कौन धोखो दे रही? ये धोखो का है? हाँ। तारीदार कब नो खाए हम? नहीं तो मैं ऐसो नहीं करे चाची, कबहूँ तारबेट, कबहूँ तेरही फाटक, कबहूँ जखौरा, कबहूँ बंडा, कबहूँ सागर, कबहूँ दमोह, कबहूँ कितहूँ। मर जाओ तुम, सुन ले। जीजा जो मन धीर धरे ना, एक में इनको पेट भरे ना। हम तुम्हारा पेट ही फोड़ दे, सुन ले। कैसे भाई जी? आओ। जीजा जो मन धीर धरे ना, मोखा पल भर चैन परे ना, मोखा पल भर चैन परे ना। ए जीजाजू। हाँ सारी जू। आज तुम्हारी माँ का चैत बैसाख जेठ आषाढ़ सावन भादों कुंवार कातक का? सेवा करें। अच्छा, तुम सेवा ही लाग हो। जीजा जो मन धीर धरे ना, मोखा पल भर चैन परे ना, मोखा पल भर चैन परे ना। सो मोरो तुम तो काम करो ना, ना तुम्हें काम किया हमारे। पानी पी रही है कई नल को।